जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के एक खबर। आज बिजनौरपुर म पीएम मोदी के रैली, 1000 लोगन मन होही शामिल। देश म आज कोरोना के 83,876 नवा केस, 895 लोगन के होइस मौत। पीएम मोदी आज संसद म राष्ट्रपति के अभिभाषण के धन्यवाद प्रस्ताव बर दिही जवाब। दिल्ली म आज ले खुलही 9वीं ले 12वीं तक के स्कूल। अरुणाचल प्रदेश के पांगिन म आइस भूकंप, रिक्टर पैमाना 4.3 रहिस तीव्रता। आज सुप्रीम कोर्ट हरियाणा सरकार के 75 फीसदी स्थानीय लोगन ला आरक्षण दे बर करही सुनवाई। पीएम मोदी के सुरक्षा म चूक के मामला के जांच करे बर पांच सदस्यीय समिति फिरोजपुर पहुंचिस। रायपुर म बीजेपी के बवाल, विधानसभा थाना म 24 घंटा चलिस धरना, सोमवार के होए वाले प्रस्तावित बंद घलो होइस स्थगित। अमित शाह के शाम 5 बजे लोकसभा म संबोधन, ओवैसी ऊपर हमला मामला म दिही जवाब। लता मंगेशकर के निधन ह बदलिस आरबीआई बैठक के तारीख, अब आज के बजाय 8 फरवरी के शुरू होही बैठक। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलू। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।